आप मन के पास कहानी हे, मोर पास कहानी हे, लेकिन प्रोड्यूसर नहीं हे, पैसा नहीं हे। यदि मोर कोई सब्सक्राइबर भाई मन आप मन के पास अपन दमदार कहानी ला लेके आत हे, हाँ। तो आप मन ओकर लिए मैसेज का देना चाहू? आम भाषा म संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, हमर छत्तीसगढ़ म एक से एक डायरेक्टर प्रोड्यूसर हे, हीरो हीरोइन हे, अउ हमर चैनल म आप मन ला देखाते रहिथन, मिलवाते रहिथन, गोठ बात करवाते रहिथन। लेकिन आज सवाल सिर्फ एक आदमी के नो है, जेहर राइटर बनना चाहत हे, राइटर बनना चाहत हे, कला के क्षेत्र म आगे बढ़ना चाहत हे, अउ सबसे बड़ी बात, जेकर करा पैसा नहीं हे, तेकर बर ये वीडियो हा आज के मोर ख्याल से बहुत यूजफुल होने वाला है। तो वीडियो ला शुरू से एंड तक देखू, कहीं मेर बिल्कुल स्किप मत करहू। काबर ये मंच हे लोकल माटी के, जे हा अपन मेहनत के दम म आगे बढ़त हे। ग्राउंड से निकल कर हमन सीधा पहुँचे हन एक सोर्स की ओर। आम भाषा म बोले जाए तो फिल्म प्रोड्यूसर छत्तीसगढ़ म बहुत मायने रखथे संगवारी हो। बहुत बहुत स्वागत है दादा हमर चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय तड़फड़। दादा जय तड़फड़ कहत हे, ओहर खैर दूध भात हे। आप मन के पास कहानी हे, मोर पास कहानी हे, लेकिन प्रोड्यूसर नहीं हे, पैसा नहीं हे। सर, सीधा हमन आप मन करा सीधा सवाल हे। ठीक बात बोल रहे हो, आपके पास कहानी हवे, पैसा नहीं हो, ये सही बात है। ये बात ला मैं दिल से कबूल करत हूँ। काबर आप मन के पास दिमाग, माँ सरस्वती भगवान बहुत दिए हुए, एमे कोई दो बात नहीं। जी, हमर छत्तीसगढ़ म गांव के मन, जेमा लगभग नया राइटर हे, राइटर हे, ओमन ला इंडस्ट्री तक पहुँचे बर नया रास्ता कौन से अपनाना चाहिए अभी? अभी नया रास्ता, अभी के पोर्शन में पुराने कलाकार से नया कलाकार आवत है ना, वो जल्दी आगे बढ़त है। आजकल जमाना का, पहले रियल हीरो चलत थे, आजकल रील चलत है। जो रील में फेमस होते, तो प्रोड्यूसर मन जतके है ना, ओकर पाछू पाछू लगते। जो रियल हीरो है, ओला लोग, प्रोड्यूसर मन भूलत जाते। आप मन देखो ना, जतके भी देख लो, धनेश साहू देख लो, मनीष देख लो, जतके भी आए ना, रील में से आ रहे हैं। और जे रियल कलाकार, जे बाप दादा के जमाने से कलाकार है ना, ओला कोनो पूछत नहीं है। ये मोला बोले में अच्छा नहीं लगते, मगर सच्चाई बोलत हूँ मैं, रियल नहीं, रील चलत है। जी हाँ संगवारी हो, रियल नहीं रील। संगवारी हो, ये जो खाली सीट आप मन ला दिखत हे, एला भरे बर सिर्फ बड़े स्टार के बड़े कहानी नहीं चाहिए हमन ला। हमर सब्सक्राइबर भाई के पास जो कहानी हे, वही कहानी म दम हे। अगर कोई आपके पास कहानी ला लेके आत हे, हाँ। यदि मोर कोई सब्सक्राइबर भाई मन आप मन के पास अपन दमदार कहानी ला लेके आत हे, हाँ। तो आप मन ओकर लिए मैसेज का देना चाहू? जे भी कहानी लेके आई, बरोबर स्टडी करूँ, मोला लगी ना कि ये कहानी एकर हमर छत्तीसगढ़ के रहन सहन, खान पान, वेशभूषा से भरपूर है, तो ओकर कहानी ले मैं जरूर अपन पैसा लगा के मैं खर्च करूँ और बनाऊँ। जी। मोला मुंबईया मसाला नहीं चाहिए, मोला चाहिए छत्तीसगढ़ी मसाला। छत्तीसगढ़ी मसाला, रहन सहन, कैसे गांव में अपन जीवन बिताते, वैसी कहानी रही। तो मोहन सुंदरानी पूरा वादा करत है, कहानी लिखने वाले ले पैसा भी दूँ और डायरेक्शन भी कराऊँ, मौका भी दूँ, ये पक्का वादा। जी, बहुत बहुत धन्यवाद दादा। हमर तड़फड़ के जनता मन बर आप मन इतना कुछ बोले हव और आगे ओमन ला मौका दे हव। और हमर सब्सक्राइबर भाई मन, आप मन देखे हव, मोहन सुंदरानी जी हा खुद बोलत हवे, यदि आप मन के कहानी म दमदार स्टोरी हे, गांव के अपनापन हे, तो मोहन सुंदरानी जी हा आप मन ला बिल्कुल मौका दिही। लेकिन सर, अब आप मन के पास लगातार कहानी लेके आही, ठीक है? हाँ। तो अब तो आप मन टाइम नहीं दे पाहू, तो ओ मन के लिए कोई माध्यम सोशल मीडिया के द्वारा? नहीं, टाइम तो मैं अगस्त में जे भी कहानी लाई, अगस्त माह में। काबर कि मई में मोर फिल्म आही तो ओमे बिजी रहूँ। हाँ। कोनो कहानी लेके आही, मैं ओला टाइम नहीं दूँ तो नाराज हो जाही। मैं ओकर बर माफी चाहता हूँ लेखक मन ला कि मई के बाद अगस्त में आए, ओकर संग बैठ के कहानी ला पूरा रिसर्च करबो और ओला मौका देबो। बाकी अभी मोर दिमाग पूरा लगे हुए है कि मयारू भौजी 15 तारीख ला कैसे लाऊं, कैसे ये करूं, कौन सी टॉकीज बुक करूं, तो पूरा दिमाग वहाँ है। तो कहानी लाने वाले ला दिल में फील न हो, ओकर मैं अगस्त में कहानी बर करूँ मैं। हाँ, तो वो तो बात तो सही है दादा, काबर कि हमन लगातार देखत रहथन, है ना, अच्छा कहानी बर हमर छत्तीसगढ़ के जनता ह हमेशा सपोर्ट करे बर तैयार है। और ये हमर बहुत अच्छा बात है कि जनता मन ला ये भी पता चलत है कि सीजी फिल्म इंडस्ट्री मा सुनने वाला भी है, मौका देने वाला भी है, बस आदमी मन समझे भर नहीं। नहीं, मैं एक बात तो मैं जरूर बताऊँ, छत्तीसगढ़ में हमर जतके भी है, बरोबर छत्तीसगढ़ फिल्म में सपोर्ट करते। हाँ। उनके दिल में लगे बर पड़ी कि कहानी बढ़िया है, बहुत अच्छे गाने हैं, तो छत्तीसगढ़ी हाथों हाथ पकड़ लेते और फिल्म फिर बहुत एक दूसरे ले बता के ना फिल्म बहुत चलते। छत्तीसगढ़ी लोग सपोर्ट करते छत्तीसगढ़ी फिल्म ला, मगर ओला अगर अपनापन लगी तो निश्चित रूप से फिल्म छत्तीसगढ़ में चलत रही। जी, तो संगवारी हो, साफ बात है, यदि आप मन के कहानी में दमदार स्टोरी हर अगर है, तो प्रोड्यूसर ह खुद आप मन ला ढूंढत आही, लेकिन ओकर बर आप मन ला पहली खुद पे मेहनत करे बर पड़ही। और यहाँ तक मैं भी ह पहुँचे बर पहली कहाँ गे हूँ, अपन घर से निकले हूँ, पहुँचे हूँ मैं श्याम टाकीज, वहाँ पे आप मन ला बताए हूँ, जहाँ पे एक स्टार बनथे सिनेमा हॉल में। वैसे तो दादा आजकल मोबाइल में सबो स्टार बन जाथे, लेकिन सिनेमा हॉल में अग्नि परीक्षा वहीं चलथे। अग्नि परीक्षा होथे सिनेमा हॉल में, बहुत एक्टिंग करने में दिक्कत होथे। ओकर बाद भी आजकल नए नए कलाकार, रील बनैया ना बहुत होशियार हो गए। हाँ। ओकर रील देख देख के तो ओकर घर तक मैं पहुंच जाता हूँ कि बेटा मोर फिल्म में काम करबे का। मैं स्वयं जाता हूँ कलाकार के घर। ओ दे। तो संगवारी हो, एक सोशल मीडिया अच्छा प्लेटफॉर्म है, आप मन यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम के अच्छा से यूज़ कर सकत हव। जे मोबाइल में आप मन अभी हमन मोर और सुंदरानी जी के वीडियो ला देखत हव, वही स्मार्टफोन में अपन जो छोटे से शॉर्ट फिल्म बना के, छोटे से आप मन 30 सेकेंड, 40 सेकेंड के वीडियो क्लिप बना के सोशल मीडिया में अपन खुद के प्लेटफॉर्म में डाल सकत हव। यदि आप मन के कहानी में दम है, स्टोरी पावरफुल है और कहानी में अपनापन है, तो प्रोड्यूसर आप मन ला जरूर मौका दिही। बाकी ह तड़फड़ के चैनल ह एक लोकल मंच है, आप मन अपन कहानी ला भेजव, आप मन के कहानी ह अच्छा रही तो महू ह अपन चैनल में आप मन के कहानी ला जरूर जगह दूहूँ और सीधा ग्राउंड से निकाल कर प्रोड्यूसर तक पहुँचाए के कोशिश करहूँ। बहुत बहुत धन्यवाद दादा। एक बार जरूर कहता हूँ, तड़फड़ जो यूट्यूब चैनल है ना, आप मन के तक पूरी फिल्म इंडस्ट्री के बात आपके सामने लावत है। ओकर चैनल देख के आप मन मोर पास का कोनो भी प्रोड्यूसर के पास पहुंच सकत है। काबर तड़फड़ चैनल एक ऐसा चैनल हवे जे हमर आम लोग, आम पब्लिक, चाहे मजदूर हो, चाहे किसान हो, चाहे कोई बड़े आदमी हो, तड़फड़ चैनल में देख के बरोबर आप मन ला रास्ता दिखाथे। रास्ता दिखैया है त हमर छत्तीसगढ़ में तड़फड़ चैनल। एकर कोनो ही कंटेंट आथे, मैं बरोबर देखता हूँ, पब्लिक देखत है, और तभो तो आज तड़फड़ तड़फड़ छत्तीसगढ़ में छाए हवे। त आप मोर से कांटेक्ट कर सकत हो, मैसेज भेज सकत हो कि तड़फड़ चैनल में आपके हम इंटरव्यू देखे और हम आपसे मिलना चाहत हो, मैं जरूर मिलूँ। मोहन सुंदरानी के राम राम। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी, नेक्स्ट वीडियो में बताहूँ संगवारी हो, कैसे आप मन ला अपन कहानी ला एक पूरा टीम वर्क बनाए बर कतेक समय लगथे अउ आप मन एक टीम ला बनाए बर कैसे स्टार्ट करहू। लेकिन नेक्स्ट वीडियो के जरूर इंतजार करहू। चैनल में नवा आए हो तो चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करहू, बेल आइकन ला ऑल करके दबा दे रहू, काबर कि लकड़ धकड़ तड़फड़ मैं आप मन के लिए जैसे भी तैसे करके लात रथंव छत्तीसगढ़ी फिल्म अपडेट, लोकल माटी साफ बात। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़, जय जोहार।